संगवारी हो, हमन ह रील बनाथन, त हमर सबसे जरूरी चीज दे हरे, देख सकथो ये, एकर बिना हमन ह वीडियो बना नहीं सकन। कब तक ले तुम सहिहू सितम, घर से निकलो बांध के कफन। तो संगवारी हो, गाना मोर याद हो गए, तो याद हो गए, हामिद बस के बाचे नहीं, अब याद नहीं करे। तोर याद हो गए तोर? मोर एकदम टनाटन। चल, दोनों के गावा तो। त जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज हमन ह गाना, मतलब हमर रील बनाथन, त सबसे पहली हमन ह ओला एक बार, दू बार, चार बार रिहर्सल कर लेथन। त संगवारी हो, रिहर्सल कैसे करत हन, आप मन ला पूरा देखाबो, तब तक संगवारी हो बने रहो। चलो एक बार गाना चालू करो जी। कब तक सहिबो? हाँ, फिर से, फिर से, फिर से भुला गया। कब तक सहिबो? अरे यार, का फिर भुलावा जाता भैया। फिर दूसरा का सुनाओ। नहीं, नहीं, का कहते हैं, बता, बता दे। कब तक ले तुम सहिहू सितम। हाँ, फिर से, चल, नहीं लगा। कब तक हम कब तक ले, कब तक ले तुम सहिहू सितम, घर से निकलो बांध के कफन। कब तक ले तुम सहिहू सितम, घर से निकलो बांध के कफन, घर से निकलो बांध के कफन। सतनामी होहू त तुमन आहू जी भाई, जब खून खौलही, त फिर बनहू गवाही। सतनामी होहू त तुमन आहू जी भाई, जब खून खौलही, त फिर बनहू गवाही। पागल हो गई मैं तो इससे। कैसे लगिस? एकदम। त संगवारी हो, इसने हमन दू बार, चार बार, आठ बार अच्छा से पहले गा लेथन, ओकर बाद रील बनाथन। त संगवारी हो, अभी फिलहाल हमन रील बनाथन, ओकर बाद आप मन ला फेर देखाबो रील ला बना के पूरा, तब तक बने रहा। कर दीजिए। वो बोट ला चालू करवा सर, चार्जर खींच ले इसको। हैं? बोट को चालू करो। चालू करो। कौन बोर्ड ला? वो वाला ला। अरे सर्विस बोर्ड वाला ला रे अपन। तो संगवारी हो, गाना मोर याद हो गए, तो याद हो गए, हामिद बस के बाचे नहीं, अब याद नहीं करे। तोर याद हो गए तोर? मोर एकदम टनाटन। चल दोनों के गावा तो। चल तुम दोनों के गावा। तुम सहिहू सितम, घर से निकलो बांध के कफन, कब तक ले तुम सहिहू सितम, घर से बांध छपरी, घर से निकला। ये मार दो काय पिछले का। मस्ती ज्यादा करा संगवारी हो, देख सकता एक ठे गाना ले 1 मिनट कह रहा है, हमर रील है ना, ज्यादा नो है। हू सितम, घर से निकला बांध के कफन, कब तक ले तुम सहिहू सितम, घर से निकलो बांध के कफन, घर से निकलो बांध के कफन। सतनामी होहू त तुमन आहू जी भाई। रोका जी म्यूजिक का। खून खौलही। अब बोला चला, बोला चला, ट्रैक ला चला, ट्रैक। संगवारी हो, हमन ह रील बनाथन, त हमर सबसे जरूरी चीज दे हरे, देख सकथो ये, एकर बिना हमन ह वीडियो बना नहीं सकन। ये चीज ह हमर दे बहुत काम दे भाई, दे यार। ये पूरा ना हमन ना ठंडा बर ही पूरा ये अतना अभी का बताऊं, एकर तारीफ करहूं ना तब वो कम ही कर बर। और ये छोटे मोटे भी फिलहाल दे चलावत हन। और ये फिर नहीं काम है, सब झन देखथे ते गाड़ी, नहीं फिर ऐसे ऐसे गाड़ी देते। संगवारी हो, 1.5 घंटा लगिस ये गाना ल बनावत ला। अब कौन है ये मोबाइल है, मतलब ये गाना सिर्फ ना 1 मिनट 10 सेकंड या तो 5 सेकंड के बनही, अब ओतके हमन ला 1 घंटा लगे पतियाहूँ। सबसे ज्यादा मिस्टेक जे आदमी करे। अब अभी 100 सीधा बनाथे। ओकर बाद दूसरा नंबर में काला का बोला कि देख, मैं एक तो मिस्टेक नहीं करे। कोई नहीं कहोगा, सबसे ज्यादा मोर से और सबसे ज्यादा देखा से बिगड़े। हाँ। बाकी देसी भी रहा है, बन गया। अब बीच में मैं रहे भाई। चलो, चलो, ऑडियो चालू करो। त संगवारी हो, हमर रील उल ह बन चुके हे, अउ आप मन ला हमर रील उल ला देखना रही, त आप मन ह हमर इंस्टाग्राम के आईडी में जाहू, अजय कोसली के सर्च मारहू, ओकर बाद आज जो वीडियो जो यह पूरा इंस्टाग्राम में डाल चुके हो संगवारी। त संगवारी हो, अउ मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।